तो मीरा को दुख को केवे, देखो, मीरा ने कोनी, देखो, जित्ता भी होई ना, अगर कोई सत्य बोली, आपां झूठ बोलां, अरे झूठा ने झूठ चोखो लागे। झूठा ने झूठ हवा है। हाँ, सत्य बोली ना, बीके माथे रीस आई, आ तो वाजिब बात है। और बीको पूरो जगत दुश्मन हुई। ए कहे ना किशनदास के ठाकर दुश्मन नहीं, ठाकर नहीं हो, पूरो टांकलो गांव खाली हुयोड़ो, पूछ ले टांकला में कोई है तो, कोई किशनदास की टेम कोई एक ही करू है तो बताओ। गांव का गांव खाली हुई गया, अलग आदमी रहे तो रही जाए कोई? इतनी खरी खरी ठोके जन रही जाए बठे मिनखा? हगळा ही चोर। गांव में ये तो रही है तो। नहीं तो देखो तो पूरो दिन है, मैं बताऊं, मैं तो इन गांव में देखो, गांव का मीडियम आदमी में हूँ, गांव में मिलतो जुलतो हूँ। एक बांबी बी जमाना में टांकलो इतो मोटो गांव, बी में बांबी की काई औकात है जो गांव का ने कहे हगळो जगत ही गेलो है। रीस कोनी आवे लोगां ने? किशनदास के पूरी दुनिया गेली है। मैं अबार थाने हगळा ने गेला कह दियो तो मने ठोको बाहर या तो आती। मैं तो कहूँ भाई नहीं, थां गेला कोनी, मैं हूँ गेलो मारो। समझे ना? मैं तो हगळा ने गेला कह दियो, कड़पाण की तो करड़ी ही मैंने। क्यों हगळी दुनिया गेली है क्यों? एक दो वे तो समझो ही कोई ने। मैं कह के थां साधु ने तो साधु ही कोनी मानो। किशनदास के मैं राम राम करूं, जका ने थांको डेढ़ो खराब है। किशनदास ने काई कहता लोग? डेढ़ो, कमअसल है डेढ़ो, बहुत नीच है, रद्दी है, एड़ो रांड जावे ही कोनी, क्यों डेढ़ियो खराब करड़ो है। जर किशनदास कियो, हरी बेमुख सो डेढ़ है, क्यों डेढ़ थे हो जका राम राम नहीं करो जका। हरी बेमुख सो डेढ़ है, क्या रंक क्या राव, राम भजन बिना किशनदास सभी डेढ़ स्वभाव। जका राम राम नहीं करे जका हगळा ही डेढ़ है क्यों। बे किशनदास जी एक बहुत अच्छा साधु है, सीधा साधा आदमी है। वांने तो कहता डेढ़ो, अर कोई तेमल मारियोड़ो और आतो, खुली लंगड़ो, के बापजी आयगा, हगळा ही दौड़ता गांव का गीत गावता और भेळा होता, बाप संत आया भाई, संत आया। के ला ये संत, के धोती खोल्योड़ी है, तो धोती खोल संत हुए गई। हगळी भेळी वे भाई, अरे संत आयगा, संत आयगा। अरे तो धोती थांकड़ा की खोल दो, ही जी संत। इन काई लीला लगाई फिरो था। तो केवे, किशनदास कियो, क्यों हरिजन की निंदा करे, क्यों मैं हरिजन हूँ, राम राम करूं, जका ने के डेढ़ो खराब है, निंदा कर रिया पूरा ही। हरिजन की निंदा करे के भेकूं साध, क्यों वो भेक मेरियोड़ो है, तेमल मेरियोड़ो और के बापजी आए, कभी के पगां पड़े जाए कर। मैं सेन जी बापजी हूँ, पण मारे धोती बांध्योड़ी है की खोल्योड़ी कोनी। मने तो कहे डेढ़ो खराब है। और एक लार लार फिरे हगळो गांव ही, के बापजी आयगा, तो फलाणा गांव आयगा, मैं जी महाराज। क्यों मैं सेन जी साधु हूँ, जका ने तो के डेढ़ो। ए ओ काई आयो, जका ने के बापजी आयगा। फिर क्यों हरिजन की निंदा करे के भेकूं साध। अरे किशनदास समझे नहीं, लागे बहु अपराध। क्यों समझ ही नहीं रही है। अने घणो अपराध लागे, इने के साधु बनायो है। और केवे के जगत भेख सब आंधला, क्यों संसारी भी आंधा और आंका महाराज ही आंधा। ए जका बापजी बणियोड़ा फिरे न जित्ता ही चाहे की चाहे देव, ए हगळा ही जित्ता ही है जका। अन हगळा नहीं पता है, क्योंकि गाबा हूँ कोई साधु नहीं हुया करे। गाबा केड़ा ही पैर सके आदमी, साधु हुवे स्वभाव। देख लिया भरम नहीं भागे, कर्म नहीं कटे विकारा। हाँ। सांग फकीरी राम नहीं रीझे, हुनर करो हजार। हुनर बोले हजार। हाँ, हुनर बोले हजार। तो ए देखो आनंद आवे फुल है। बातां ते मैं तो हेजी होता ही करूँ, हाँ, वो ही जो हूँ ये। तो केवे, क्यों जगत आंधो और संसारी भी आंधा। देखो, ए जगह गाबा हूँ संत को दरियाव जी भी कियो, गाबा हूँ संत कोनी वे। ए जगह दरियाव जी महाराज कियो, जप तप संजम काया करसणी, संग जोग बरत दाना। अर आंसू मैळा हुवे नी, ब्रह्म का गुण और कर्म बंधाना। दुनिया भरम भूल बाहर आई, आत्म राम सकल घट भीतर, ज्यांरी सुधि नहीं पाई। कितनी रैली काढी दरियाव जी, वो जो भजन है ना, इमा आपणे हगळा ही अंधविश्वास की भूंडी खंडन करी है। मूर्तियां ने, मूर्तियां ने दरियाव जी फेंका दी अगले ने। ए जकी मूर्तियां का आपां पग पकड़ा, फींचा भर दे मूर्ति नाम लेता है। और थोड़ी कोई बात करते ही, यूं क्यों को, यूं क्यों को, अरे तो थां क्यों डरो? थां को ऊपर रुकाड़ो भी के दोला बैठा रहो चारूं में। थां यूं क्यों वो जो भिड़के बिचे भोपा बणे झगड़ा ही है। वो काले फिर वो काले वीडियो साइड में 2 दिन पहले वो भाई अबार आयो, बस वो कलिया रलो, मारा हाळा भाई हो। जो वो और कीं कोनी लाग्यो, बस जण कियो, अगरबत्ती लाओ बेटो, और कीं मत करो। जण घर में जाय, जो लायो अगरबत्ती जोए हेठ, जोर फोटो खांच पर और फेसबुक में साइड कियो, देखो, ए फूफू जी मांगे है तो हाथी का दांत, दिखावण का दूजा, खावण का दूजा, अगरबत्ती जोए बैठा जागण पोळायो है। अब बिन वो देखे कीं तो हाथ आवे। जेला जगदीश केवे ना, थामें अर मामें कांई फर्क है? देखो, एक है थामें अर मामें कांई फर्क है? क्यों वो तो आपको करे सेठ। अबे भाई, ए जका थां बणा, ए देवता है ना, ए आपां बणा लिया, बिल्कुल भूल के मांयने होयोड़ो काम है। और आपां पकड़ी इसको, अब फर्क कांई पड़े? अठे गांव में क्यों था के, अठे एक आयो कोई जको राई का बाहर बड़ियो जको कोई चीरा हला दिया, गळा में चक्कू बैठो। और मैं कियो, ओए लगाई करियो कि भेरूं जी कनी गियोड़ा आके। अरे तो रोवतो फिरे, रुकाला ही नहीं, खेड़ा रे दिन काई रो। गांव में बड़परो लुगाई के चीरा अड़ा दिया, चोर आयो बाहर तो। बस कैमरा लगे, भेरूं जी के माथे रोवण राख्यो, बस कैमरा काई रुकाल हेली वो भेरूं जी पीछे। भेरूं जी को भरोसो ही कोनी, कैमरा लगाए भी एक आपका। तो अब के खेड़ा ही रुकाली कणे के दारू पी ली होलो, तो एला दारूड़ा ने राख्यो क्यों रुकाली? कोई रुकालो तो चोखो राखणो थाने खेड़ा को। दारू पीवण वाळा ने काई भरोसो करियो था तो। के तो दारू पिए के, घूमर ठोके दारू पी। अबे बात आने हिकायत जी चले लाएंगे। मारो कहण को मतलब हो है, मैं आ कोनी कहूँ, आ चीजां मारे हाथे भी, मैं छठी आठवीं में पढ़तो ना, जद ताई मैं ही फिरतो, मैं तो भेरूं तो काई काई है। मानी मार बाप रे हिकाई, और काई हिका बाप रे, जाणे जेड़ी हिकाई। बे जेड़ा जाणे जेड़ा हिकाई दी। फिर मां बड़े फिरिया, फिरिया हेउट पछे मैं कियो रे, ओरू आगे किताबां पढ़ी करी, मैं कियो रे, बात आ तो गड़बड़ है मको। आ तो ये करियोड़ो कोई तो ददूगार है मोटो। अब मैं ठीक है, हूँ निकल गो, मैं एड़ी बातां हरू ही गो। अब जका नहीं निकलिया, और मैं तो थोड़ा बस छोड़िया, हाथा जोड़ी करी, जण बात तो छूट गई हो रही। अब जका 50 बरां हूँ, 60 बरां हूँ हाथा जोड़ी करे, वो छूटे गई, मेरे ही कोनी छूटे। आ कदे ही नहीं जाओ, ये उम्र में तो जावण कोई काम कोनी है। थाको दोष कोई कोनी है, दोष है ई व्यवस्था को। और ए जका छोटा टाबरां ने वो काम हिकावे ना, ये बहुत बड़ा अपराधी है। थां तो पगां पड़ो जका छोटा टाबरां ने क्यों खराब करो? थांका टाबर खराब हो जी, ए पीढ़ियां दुख पाई। और नया संतां की इतनी कली बाणी पड़ी है, थां कृष्णदास जी ने को ना चोखो आदमी हो, दरियाव ने, कबीर ने थां को चोखा, तो बांकी बातां तो हुणो बे कियो काई हो थाने, बे थोड़ी कियो एला करिया थां धंधा। आ पंडितां की हगळी दुकानां बंद करी है, अब बामण के परणावे सा, किद बामण परणावण की तारीखां देखे, हगळा देखे, भली परणावण की गबग बूझे। और नहीं तो आंधी रूळो आए, टेंट उड़ जे, बामण के रोन तारीख देखी, how, आंधी रूळो तो आगो पाछो करणो, बालणो। सीता ने परणाई जण पर ठाडा जणा कोनी जानता। सीता ने परणाई जण तो घणा भेळा हुया वो लफ्ज है। अब बीची गमगी लाण। अनु, अनु। तो जरा पंडित नहीं परणावे तो काई है, हेजू परणावे तो काई हो जे, दो आदमी भेळा हुई बात कर ली भाई, आओ आंख पसंद, आओ आंख पसंद, ओ परणी। अब के मार बात दे मेरे घर काई करी, तो घर काई करी, घर कोई परणावे जण, हाँ, हम लोग कई जो करनो पड़ी, बड़ी कटे परणाए बिना रोको या तो। भाई परणाए बिना राखो ने वो कई बामण लाओ, बामण बिना मैं तो मानूं कोनी, टाबरां नांडिया राखो और काई करो। और तो कोई उपाय कोनी ना इनका अलावा, क्योंकि हगळी बेगत एड़ी है, कर काई सके मास। हैं? एक लुगाई कर सके। समाज को असर बहुत भारी हुया करे आदमी माथे। ए इतनी बातां करूं जो कोई नरो उपणी दूं चारूं मेर मुल्क में। आज दो दिनों इतना फोन आ रही है, अबार मिनखां में बैठा ही फोन आवे कि तगाई पोळायो था आज वो। इतना फोन आ रही है, ऊपरा तली कोई। हैं? सही केवो कि मैं थांके भेळो ही हूँ। थांके भेळो मतलब थां करो जेड़ा ही मैं काम करूं, थां करो जो हगळा ही काम मने करना पड़े। पण तो ही घणो फर्क है। भेळो रहूं जणा थां करो ज्यूं करनो ही पड़ी। कृष्णदास जी भी घणकरा आपां करां ज्यूं ही करिया काम। पण तो ही बे आपां हूं न्यारा, बांको भी ब्याह हुयो। बे देवता के जाता भी दी हुला, चंवरिया में बैठा हुला, ओ घी बाळी हुला चंवरिया में, बिन्याई भी बंधाया हुला। बांके टाबर हुया जण हुरजी पूज्या हुला, जलवाई पूजी हुला। पण बातां काई कीवी, कृष्णदास जी जकी बातां की, बे बातां कीमती है। कृष्णदास जी कियो, गेली जगत किस विध होई सनाथ, पूरी जगत गेली कितनी जनता ने नाराज करण की हिम्मत करी बे। आपणे अठे लोग केवत है कि गांव करे ज्यों गिंवार ने कर लेणो चाहिए। आ ई वास्ते हुई है, क्यों कि जका संत हा जका गांव करियो जका कीं फर्क हो बांके, और फर्क पड़ता ही जनता बांके लारे ठोकण दौड़ी। बा माथे नाराज हुई, बात तो बांकी सही, पण तो जनता नाराज हुईगी। सही बात हुई, जनता नाराज हुईगी, जण लोग कहे गांव करे ज्यों गिंवार ने कर लेणो चाहिए। मने कई जणा केवे कि थांकी बातां तो सभी सही है, पण कोई माने कोनी। मैं मानण वास्ते थोड़ी केवूं, मैं तो ई बात करूं। मैं कद कियो म्हारी बात मानो? के बातां थांकी सही है, पण थां अब करो मती अला बातां। म्हारी ऐसी ही बातां है जिके हूं लोगां ने तकलीफ हुवे, ई वास्ते के थां एड़ी बातां करो मती। आ ई बात आपां संतां ने की, थां हाच मत बोलो, थां सही बातां मत करो, झूठां ने झूठ हुआवे। यूरोप में एक संत हुया सुकरात। बे बी टेम की जकी व्यवस्था ही, बीऊं अलग हटर हताई करी। अलग हटर हताई करी जण कई कई नुआ नुआ टाबर हा, मासूम बच्चा, बां माथे बातां को असर पड़ण ढूको, तो समाज पूरो बांके खिलाफ हुईगो। चाहे राजा कन शिकायत करी, ओ मोटियारां ने भिड़कावे, मोटियारां ने भड़काई रियो है, और आपणा धर्म को नाश हो जी, आपणी समाज की व्यवस्था को नाश हो जी, और यूं कर सुकरात माथे मुकदमो चलियो। और जको न्यायाधीश सुकरात ने सजा देवण चावे हो, वो सुकरात ने बुलाए कियो कि थारी बातां पूरी सही है, पण ए बातां कर मती, ने मने थने मृत्युदंड देणो पड़ी। सुकरात कियो, जण मैं जीर करूं ही कांई? अगर बातां सही है, जण मैं तो करूं। आ संतां की ताकत ही। ई तरह हूं संत चाहे बाने ठोक्या, मारिया, पण बे हाच को मार्ग, सत्य को मार्ग छोड़्यो ही कोनी। बे ही बातां करिया गिया पूरी जिंदगी। है? हाँ, देखो, थोड़ा पाणी पवा दे कोई। हाँ, देखो, मीरा बहुत मस्तानी साधु हुई। मस्तानी मतलब नाची मीरा। साधु घणा ही हुआ, पर मीरा जो गोगरा बांध को नाची जो लोगों। शंकर भी नाच्या, कृष्ण भी नाच्या, पण मीरा एक लुगाई, और लुगाई कोई यूं कोनी, रावळा की, राठौड़ा के घर की बेटी, और मेवाड़ का सिसोदिया वंश में परणावड़ी, कोई छोटी मोटी बात कोनी मीरा। आपां की आडी लुगाई गोगरा बांध नाचे ना, तो अबार लोग सोटी पकड़ घर में बाड़े पाछी ढील। के रांड काई क्यों भूंडा लगावे, म्हाने क्यों जान गमावे? गोगरा बांध नाचणो कोई छोटी बात कोनी वे। मीरा तो हगळा धुआं काढ दिया हगळा का। तो मीरा मेवाड़ की महाराणी, मेवाड़, मीरा के हाथे काई हुयो, बिल्कुल जवानी के महीने मीरा परणाई ही, थोड़ा ही बरस हुया और खानवा को युद्ध हुयो बाबर और महाराणा सांगा के बीच, 1527 की साल, आज हूँ 500 साल पहली, 498 साल पहली खानवा की लड़ाई हुई। जकी के महीने मीरा का धणी काम आयगा, धणी खत्म हुईगा। मीरा का हुरा के घाव लागगा। मीरा को दादो भी साल चलगो, बाप चलगो, माँ चलगी और हुरो भी आगली साल, एक साल में पांच मोटी मौतां मीरा देखी। इतनी मोटी मौतां जका मीरा ने पाळ पोस मोटी करी, मीरा माथे छतर छिया राखण आळा हगळा जीव गया परा। मीरा के तातो बायरो ही कोनी आण दियो बे कदी, पण आज बे है ही नहीं कोई। मीरा तीन्या जान हुईगी। मीरा कियो रे इत्ता मोटा भवसागर जी आज का कठी पतो कोनी लागो। और मीरा गोगरा बांध परी निकळ गी बारे। मीरा मस्तानी हुईगी, दीवानी हुईगी, पागल हुईगी। दीवानी को मतलब काई है? ए संत हा जका हगळा ही पागल है। हमजणा बे है जका काम काढ ले आपको पोटा पोटू, कणे की चाहे देवता है, कणे की नहीं, कणे मिनखां ने। संत तो लगभग पागल लोग ही है। कबीर के मैं ही एक बोराना, सगळी दुनिया भई सयानी, तू सब हमजणा है, एक मैं डफोळ हूँ, कबीर कवे। नहीं, गांव में आधो गांव तो गेले ही केवे। हाँ। कहे कबीर दीवाना, दीवाना का मतलब क्या हो? दीवाना भी पागल होता है। हाँ। अब मने तो आधो और काई पूरो गांव ही केवे जी, केवे सब, इमें कई फर्क कोनी पड़नो। अरे भले ही केवो की कोनी, इमें कोई गलत कोनी कह रिया हो, थां सही नाप तो सही है, थांको कोई गलत थोड़ी है। भाई थांकन जकी ताकड़ी है, जका हूँ तो सही कह रिया हो। भाई जकी ताकड़ी हूँ आपां कृष्णदास ने ठोकण दौड़िया, कृष्णदास गलत हो जणे ठोक्यो, चोखो हो जणे ठोक्यो, चोखा ने कोई ठोक्यो आज ताई? कृष्णदास गलत लागो आपां की नजर में, जरा आपां ठोक्यो, मीरा ने आपां काई करियो? मीरा नी ठोकी या मीरा कोई लाड करे अठे। रामदास ने देश निकालो दियो, हरखाराम ने देश निकालो दियो, सहन ही कोनी हुयो कोई ने मिनख तो। अरे मैं तो ठीक है, संतां का ओटा हूँ कोई हता ही करूं कि भाई कृष्णदास जी कियो, तो ही लोगां ने रीस आवे। मैं आ कोनी कूं थां गेला हो, मैं कूं कृष्णदास जी कियो गेला हो, तो ही रीस आवे कि वो क्यों कहवे? अरे तो मैं कांई करूं, कृष्णदास कियो, मैं तो ओटा हूँ बात करूं, मैं नहीं कह रियो हूँ कोई नहीं गड़बड़। रामदास जी कियो, हरि को हिये नहीं धारा रे। वो परमात्मा है जका ने हृदय में राखणो, दिल में। परमात्मा को स्थान है दिल में। आपां कांई करां, आपां स्थान लिया बैठा दिमाग में, के मखणा हूँ राजी हुई, के अगरबत्ती हुई, के नारियल हुई, क्यों हुई, दिमाग में बिन काम लेणो आपां के तो। होशियार क्यों काम लेवां? बे के होशियार क्यों? म्हारे अठे गांव का गुवाड़ में गंवाई जागण हुवे, पूरो गांव भेळो हो जावे। पछे दो तवा मेले बठे, दोनों तवा में बाज्या खीरा मेले, खीरा माथे घी कूड़े, छिटका मेले, पण वो हिलके कोनी, हिलके कोनी जण बे धोतिया हूँ बांगे चपेटा देवे कई दूर, भळे ही कोनी हिलके, जण बे ले परी बेटी काढ परी, अगरबत्तियां ने हिलगार, अगरबत्तियां चेपे पण बाज्या माथे, जण वो हिलक जे। सीधी तूळी कोनी चेपे, अगरबत्तियां ने पहले हिलगावे, अगरबत्तियां हूँ बण कनेक्शन करे। हिलकता ही खगड़ाई करे, ए बापजी ओ, ए बापजी, लज्जा राखजे। एक तवा दिन वो पहली हिलके ना जका कने, ए भेरू बाबा, ए बापजी, डोकरा, लज्जा राखजे, निरोगा राखजे, थारे भरोसे ही है, गूदड़ा थारे माथे ही है। जित वो दूजोड़ो तवो हिलके, अरे के क्यों दूजे? ए बापजी, माता मावड़ी, निरोगा राखजे, डोकरी, थारे भरोसे ही हां। मैं कियो थारो बाप वो पहली वाळो हुणे। पहली तो बिन कियो थारे भरोसे, अरे के ईं भरोसे, ओ कोई की भरोसो कोनी ना, आपकी होशियार की भरोसो है। ओ के इन्नी उल्लू बणाए देऊं, इन्नी बणाए देऊं, और हूँ तो बिन्नी बणाए देऊं। यार, भरोसो कोई की कोनी हो। दूजी जगह और कई जगह जाए, अस्पताल भी जाई, और ही कई काम करी, भरोसो वो किरे ही कोनी रेवे। क्या उन्हें महाराज तीन के थां मानो कोनी। आपां ने कोई कोई भरोसो कोनी, आपां ने आपणी होशियार की को भरोसो है। आपां मंदिर में जावां तो होशियार की करां। ई वास्ते रामदास जी कियो, हरि को हिये नहीं धारा रे, वो नर पशु समान दुर्ग जमारा रे, दुरकार है मनुष्य ने, जको परमात्मा के बठे जाय री होशियार की करे। बे के होशियार क्यों? परमात्मा मुंडा होशियार, होशियार के कर तू थारे। अने माओ माओ कोई भैंस बेचे भले हगी बेन ने कह देणो, आ तो कल री ताजी दुआवे। अब रोज भोग री बेन भुगती, आपने काई करनो? समझे ना? आज की टाइम में आ हालत हुई कि भैंस लेवण में बेन भी डर लागे कि भोजाई केवे जको मामलो है कोनी है भैंस में, एक में धारा काट दे, बाळो आगी। ए लोग कह के, आ कोई कोनी के पछ लोग ही खुद ने हेड काढ लेणी, काई में भोजाई वे तो दिखे कोनी, पहले हेड काढनी, हगड़ा हेड काढ काढ देखे। जने एक मतलब आदमी तो गड़बड़ है ना, यार क्या, जन वो कहीं हाँ, वो आ थोड़ी कही म्हारी भैंस में गड़बड़ है, तो क्यों कोनी कह रे भाई गड़बड़ है, जन कह दे के नहीं आगी, के कोनी केवां नहीं, आ कहनी नहीं, आ तो समाज को धारो बण गो। कि म्हारी भैंस में गड़बड़ है, मैं म्हारा मुंडा कहने लगा हूँ, थां आप ही नहीं करो, मैं काई करूँ? क्या काई यूं करियो, एक मानसियो आंधो हो। आंधा जो आण जो कोई, आण घर गयो पे मिंतर करे। गयो तो दिन बुझ गयो, दिन बुझ गयो, जड़े कोई बाण तो अलगो रह गयो, बाहर काढ दियो। तो दुख दियो तो ये नहीं कि म्हारी खुटा फुटी है के। माडे ही मुंह चढ़ा चावल लागे। एड़ा हाँ पा, माडे ही राखा, माडे ही। एक आंधा ही बात आई दिन याद आएगी। बुद्ध एक बुद्ध कहानी कहूं था कि ए सब आंधा की बस्ती है। अब हगड़ा के एक आंख्या वालो आदमी हो और आंधा का गांव में गयो परो। आंधा का गांव में कदी आंख्या को काम कोनी पड़्योड़ो। आंधा ने ठा ई कोनी आंख्या हुवे काई चीज है बड़े। आंधा को तो स्वभाव आपको सीधो कोई चीज होती हूँ कर रही हूँ, नहीं कर लेता आप पीछे। टंटोला कर, टंटोला मारे, आंधो काई करे, टंटोला ही मारे। तो बे टंटोला मारता, वो आंधो, वो बिन दिखे, बे टंटोला मारे, बिन दिखे, हगड़ा टंटोला मारता। जन वो ले परो री हूँ, कियो रे फलाना, बी के वो हाथों काई करे, खास गुजर, वो कियो इतो ओजू कर ठा पड़े ये चीज की ने। के वो पानी पिए के इनी तो ओजू कर ठा पड़े, काई बात है, गड़बड़ है कियो, इनको माथो खराब है। भाई, आपां तो टंटोला जन ठा पड़े चीज की, वो हूतो है, वो बैठो है, वो ऊभो है। ओ तो ठा पट गया, वो ऊबो है, वो बैठो है। जण कियो नी आदमी गड़बड़ है, हगळा ही भेळा हुया। कियो इको माथो खराब है, इको पकड़ो, इने पकड़ो, गलत बातां करे। अब इने देख के बापड़ा ने होचूं जण वो तो करे बातां, मतलब संतां ने देख के ही जण बे बातां कर दी। अर आंधा कियो रे बातां गलत है हगळी। आंधा ही बातां अलग हुवे, संतां ही देखण वाळा ही बातां अलग हुई। तो बे ले परार, दोळा हुई परार बीने देखे जगह ने पकड़ लियो। आंधोड़ा, हगळा आंधा पकड़ियो, कियो इके गड़बड़ है। जण बो के मैं छोड़, तू और कुण मारे खूं दबाओ, यूं करे, कियो रे, यूं कर परार बी निंग करी, कियो गड़बड़ काई, कियो गड़बड़ है, बेदराज ही, बेदराज ही, आंधा में बेदराज हुवे। डाक साहब ने बुलाया, डाक साहब टंटोळा मारिया बी का, नोड़ ने गोदा दिया, नोड़ ने सुबह तो हाथ में दबाता, आंख्यां दबी बीकी, अर के बो ही टंटोळा मारना रुई को। आंख्यां वाळो आदमी। अर कियो अठे गड़बड़ है, कियो इनके तो। इनके गड़बड़ है, अठे काई है, इनके दो गड़बड़ है, दो चीजां। हाँ, जण बाने अंगूठा हूँ दसड़का दिया, बो ही बांझेड़ो हुई गो, कियो अब सही है। अब बो ही टंटोळा मारण ढूको। तो आपां आंधा की बस्ती में अगर कोई कृष्णदास आए तो आपां आंख्यां फोड़ां और काई करां बीको। नहीं, आपां ने बहुत पागल देखी। कोई भी मीरा आई, दरिया आई, कोई आई, आंधा तो कहीं गड़बड़ है। और बातां गलत करे हगळी, एक ही बात हुई कोनी। पर मारे भी फोरा बोलिया कृष्णदास जी, तो मैं तो और ठीक बोलूं। इकासना ने खराब बता दिया, हगळा ने खराब बता दिया। अरे। संत तो हगळा ही अलग बातां करी। अरे मैं तो जागण दिराया माता जी को, भेरू जी को, अर गीत गाए थे संतां को रात का। फिर मैं कियो देवतो तो बापड़ो काई हुणी तो काई होची मन में के गीत तो हम भी पालटी आळा गावे। जागण मारा नाम को दिरावे, वो काई है। मैं अठे देखूं गवाई जागण में रात का भजन संतां का गाए थे। अरे तो संतां का तो मत गाओ, आखिर रात ध्यान रखो। भेरू जी भजन है ही तो कोनी, मैं तो। अब भेरू जी का भाटा का तो कहेंगे भजन में बाप का। भेरू जी का तो आपां ढोली जोड़ी चुको थे, जोड़िया आपां। भेरू जी तो कोई गाया कोनी भाई, संत तो खुद गाया भजन। बांकी तो बाणी है। भेरू जी तो आपां ही बणायो, आपां ही बीका जोड़ा, ढोली जोड़ा नी। बाप फलाणा, घूघरिया गमकावे, पूंछड़ तांके तो पट्टियां करियोड़ी है। यूं भेरू बाबा ने बिड़दावे, भेरू बाबो तो यूं है, भेरू बाबो तो यूं। ओ बिड़दाई, बिड़दाई, कोथी ने जोड़ियोड़ा, और कोई भजन काई है बांका। ए तो ढोलिया वाळा गीत है बांका तो। तो बे दो चार गायोड़ा गाय तो पछे रात का फिर संतां वाळा बाणी गावणी पड़े ने। बाणी गावे तो मैं देखूं ये ऊंदला के लंगावण ढूका है। भेरू जी को जागणे तो भाई दो तीन भेरू जी गाय बंद कर दो। संतां वाळा गाओ जगह पे तो संतां वाळा गावण को मतलब ही था तो काम ना कर दिए गड़बड़। हैं? हाँ। लो, अब कोई थां गाओ मती। इती। ठीक है। हाँ, ठीक है। जरा वकील साहब निकलो बाहर। एक मिनट, आऊं। इन बुझाई दे।